इंसानीअ ते असां ईरान सां ॾुख जा बराबरि जा शरीक आहियूं। जेतिरो नुक़सानु ईरान जो थियो आहे एतिरो सभिनी मुस्लमाननि जो नुक़सानु थियो आहे। हिकिड़े मुल्क जो नुक़सानु न आहे, पूरी उम्मे मुस्लिम जो नुक़सानु थियो आहे। ऐं अहिड़ा लीडर जेके आहिनि सदन में ईंदा आहिनि ऐं इन दुआ जी त इन लीडर दुआ घुरी त असांखे शहादत क़बूल थिए, उनखे पंहिंजे ख़ानदान सुधो शहादत क़बूल थिए ऐं सभिनी मुस्लमाननि खे इन हिकु पेज ते अचणु खपे, अमेरिका जे ख़िलाफ़ु ऐं इसराइल जे ख़िलाफ़ु जंग जोटे। इस्लाम के मुताबिक़ हिकिड़े इंसान जो क़त्ल पूरी इंसानियत जो क़त्ल आहे। हीउ त तमामु वॾो हिकिड़ो जेको असांजो आहे। असां ईरान सां उन ॾुख जी घड़ी में बराबरि जा शरीक आहियूं ऐं असां उन जे सिलसिले कंटिन्यूएशन में पूरी सखर डिवीजन जो वर्क सस्पेंड करायो आहे। अॼु कोर्टुनि जो अदालती माहौल सॼो बंदि आहे ऐं इहो अर्ज़ु कंदुसि त सभिनी मुस्लिम कंट्रीज़ खे हिकिड़े पेज ते अचणु खपे ऐं हुन जी प्लान एंड पॉलिसी इहो ई आहे त हिकु करे ऐं जेके उतां जा हुक्मरान आहिनि उनखे शहीद कंदो पियो वञे, जेके बहादुर लीडर्स आहिनि उनखे शहीद कंदो पियो वञे ऐं उनजो मक़सदु इहो आहे दीन इस्लाम जे ख़िलाफ़ु उनजी साज़िश आहे। ऐं इहो ई अर्ज़ु कंदुमि त इहे हिकु थी बीहनि ऐं दीन इस्लाम जी ख़िदमत में शहीद थी वञे त उन शहादत जी का परवाह न कनि। मुस्लमान जो मक़सदु इहो आहे त शहादत वारी ज़िंदगी मिले। ख़ामनाई साहिब खे शहादत जी ज़िंदगी मिली आहे, हू पंहिंजे मक़सद में कामयाबु थी वियो आहे। हो ईअं न सम्झनि त असां ख़ामनाई साहिब खे ख़तमु कयो आहे, बल्कि ख़ामनाई साहिबु हिकिड़ो मिसाल क़ाइमु करियो आहे ऐं ख़ामनाई साहिबु पंहिंजो शहादत क़बूल कई आहे ऐं हू कामयाबु थी वियो आहे पंहिंजी ज़िंदगी जे मक़सद में। ॿियनि मुस्लिम बादशाह जेके ॿियनि कंट्रीज़ जा जेके सरबराहान आहिनि उन्हनि खे बि दीन इस्लाम जे ख़ातिर बिल्कुलु फोरफ्रंट ते अचणु खपे। शहादत जी का परवाह न कनि, कंहिं नुक़सान जी का परवाह न कनि, दीन इस्लाम जे ख़ातिर मैदान ते लही अचनि। जो थियो आहे इन ते सभु मुस्लमान जेके आहिनि उहे हिकु पेज ते आहिनि ऐं अॼु असां हिते पंहिंजो रेज़ोल्यूशन हाई कोर्ट में पास कई आहे ऐं असां ईरान सां गॾु आहियूं ऐं अमेरिका ऐं इसराइल जे ख़िलाफ़ु आहियूं ऐं सख़्तु लफ़्ज़नि में उन जी मज़म्मत कयूं था जेकी शहादत थी आहे पंहिंजो ख़ामनाई साहिब जी। अदा ॾिसो, हीउ हिकु वॾो सान्हो थियो आहे ऐं हिन में जेको आहे त सभु मुस्लमान हिकु पेज ते आहिनि ऐं सभु यूनाइट आहिनि ऐं इहो जेको आहे त हीउ एहतिजाज जो जेको दाइरो आहे इहो काफ़ी वसी थी वेंदो। जीअं तव्हां इराक में जेको ईरान में जेको ख़ामेनी साहिब जी शहादत थी आहे, हिकु वॾो वाक़ियो आहे, हिकु वॾो सान्हो आहे जंहिं हिन वाक़े हिन साने मुसलमाननि खे गॾिजी करे छॾियो आहे। हाणे को असां में फ़िरक़ो न आहे, हर मुसलमान जे ईमान जी ॻाल्हि आहे। असां चऊं था सभु मुसलमान मुल्कनि खे गॾु थियणु खपे ऐं असांजे वज़ीर आज़म खे ऐं असांखे चीफ ऑफ आर्मी स्टाफ खे बि पंहिंजो खुलो मौक़िफ़ रखणु खपे कि आया उहो आर्मी असांजी ऐं असांजो मुल्क जेको आहे इसराइल सां गॾु आहे या असां मुसलमाननि सां ईरान सां गॾु आहियूं मुसलमान सां, या असांजो ईमान जेको आहे उहो किथे बीठो आहे। हिन जे करे हाणे ईमान जी ॻाल्हि आहे, जंहिं महिल ईमान जी ॻाल्हि अची वञे त असां चऊं था असां सभु मुसलमान गॾु थी नारो हणी करे इसराइल ऐं अमेरिका जे ख़िलाफ़ु बीह रहूं ऐं इन्हनि खे अंत तक पुॼायूं। ऐं इहो सभिनि दोस्तनि खे बि अर्ज़ु आहे कि हिन वाक़े ते जेको बि थी सघे वधि में वधि गॾु थी करे एहतिजाज बि कनि ऐं पंहिंजी हुकूमत जो मौक़िफ़ बि क्लियर कनि बाबा हू किथे बीठी आहे। शुक्रिया।